भाई तो फिर हम एगो लेके आ गेली रोस्ट वीडियो मगहिया भाषा में। गाड़ फाटा हो गए धानी कोलरमा घाटिया में। तो वीडियो में पूरा मजा है, पूरा देख वीडियो का स्टार्ट करेंगे। चलो भाई देखो अब मैं क्या करता हूँ। हाँ गे बकचोदी रतिये में बताऊँ तोरा पेलवनी हुरा के, ठीक है? तू बहुत हंसे रे माधर चोट टकला, ठीक है? तोरा पेलवो का सीखवा निहुरा के भोसड़ी वाला। हाँ गे बकचोदी रतिये में तू माथा खाल चढ़ने के बतिया बार बार बोल रही है रंडिया। खोल के रखा हम अभी फोनो काट बकचोदी। गड़िया फटा होगे धनी कोलरमा घाटिया में। मजा आया। आगे बकचोदी कान मत तू हमार ले, तू तो हम घोड़ा पर बैठ गेलिए, तोरा घोड़वे दो तीन पाल दबावे तो समझ में तो कुती। प्यारी समझ गई। सुबह से शाम भेलै डर बड़ी लगे। आगे डर मत बकचोदी, हम स्कूटर से आ रहे, ठीक है? बुलेट से, घोड़वा से तो नहीं पिलवे हद से आवल। और जवा धक धक करे जी। करेज में धक धक करा के गाड़ियां ने भग भग करा। गणिया मार बहुत तोरा आके हम रतिया में। शाबाश बेटा। भाई तो चैनलवा सब्सक्राइब कर ले, इसने इसने वीडियो मिलते हैं तो गांठा ठीक हो। और भैया के एकदम पूरा सपोर्ट करें, शेयर करें वीडियो, लाइक करें दोस्त के पास। समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?